साईं आम चोरियों धाड़ा अगवा तो ॿुधा पर फ़कीरनि जी चोरियों फ़कीरनि जा धाड़ा फ़कीरनि जा अगवा कुछ क्या होगा। फ़कीर जानन फ़कीर फरमाए तो चोर कई चोरी पर करे न जातू ज़माने के चोर सा फ़कीर से मुखातिबा फरमाता चोर कई चोरी पर करे न जातू महबूब जी महलात में झाती न पातू आई न हथ हबारन में सेठ न सुञातू जिथे हूँ लाटू लालन जो सो तालो ही न लाठी दधादा घर का यही बकी मोती न चाती जानन चल चे काठी को कदा गुमराही जोला चोरी कर अल्लाह जी बा भाग्या दई बन चोरी कर अल्लाह जी क्या भाग्या दई बन तो ही दिस तू पान में माली पई थई मन जानर चल चवेर दन मोरे दिठो यर पान में ओट भी हरी पान में पसा जा पई नकी खल्क नकी मुल्कला नकी सही असी गोलू जिनके सेपण असई ओ दीवाई सब वेई रोहल हूँ कि प्याजी है यार महीना थो जल चरी यार महीना थो जल चरी 12 महीने रोजा रखे ट्री है। फकीर जाना सही फरमाए तो 11 महीना थो जल चरी 12 महीने रोजा रखे ट्री है कहने नफ्स छुटल रूठ बदल इहाब 420 है कहने किताब तो खेचे तो तू नफ्स जो तालिब थी विसार वेठे परखे तोखे लगन आईली हो जानन चल चवे उहे थी देवी हो जो पाही थी दे पत्थरो बांधे सदे सकी छोथो मुल्ला बांधे सदे सकी छोथो मुल्ला अल्लाह तना है बोरो फकीर जदो ॾिठो हूंदो उतां हिकिड़ी मस्जिदूं तमामु वेझड़ियूं थी वियूं आहिनि जिरेब जे मुंडे ते मस्जिदूं ऐं हुतां हू मुला तकरीर कंदो माण्हू हिक ॿिए जो ॻाल्हाए न सम्झंदो त फ़कीर फरमाए थो ॾाढे सॾे सकी छो थो मुला अल्लाह त नाहे ॿोड़ो हू थो किवलीअ जा सुब सुणे जीअं भनर में घोड़ो तू ॾाढे थो ॾाकरूं करी जी चंड ते आहोड़ो अल्लाह कुल शैन मुहीत आहे साह खां वधि सोड़ो वनहनो अक़रब इलैहि मिन हब्लिल वरीद कोन्हे विछोड़ो हो जानन चल चे लोड़ो जर लाहूती लगे मैं क्या समझावा मुल्ला को मैं क्या समझावा मुल्ला को वो जिंदरे आप मरेदा पे एतबार ने हिकू जिंदगी पे जरा मथे नित रगड़ेदा पे जरा सूरत कैफ द पढ़त सही ए साफ कुरान दसेदा पे ओ जरा लड़ लगे उन्हें बाका दे वो कुत्ता जन्नत वेदा पे साया उम्र साहिद जी नाह कथी निपट फकीर फरमाए तो जाया उम्र साहिद जी नाह कथी निपट जे थोरो केरी हखे त मरे थो उफट फकीर जदे ये ताहू न करे तो मुला मरी पवे जे थोरो केरी हखे त मरे थो उफट जिन थोरो केरी हखे त वज़ू नमाज चट मसलन मुझाए विधो अची फाथो आ जट हो जानन चल चे जट फट यर कई आहन बधा चना जेखे था रोज़ो चवन जेखे था रोज़ो चवन उहो रोज़ो रखो जेखे था रोज़ो चवन उहो रोज़ो रखो
मोतू कबल अंत मोतू रीत रितन जी सिख जानन चंचो जीरे खा हजन जी मिख तलालाई जी लिख लेख जैला हूत में जिथे हुई रोजो रखाइणो तेखे छॾो थई छेक फकीर जदो जिथे रोजो रखाइणो उनखे तो छॾे ॾिनो आहे साथो जिथे हुई रोजो रखाइणो तेखे छॾे थई छेक बाक़ी सखणो ॿधो बूथ खे पाण सदाई नेक जिथे हुई रोजो रखाइणो तेखे छॾे थई छेक बाक़ी सखणो ॿधो बूथ खे पाण सदाई नेक मालिक खे मालूम थियो बुछड़ा तुंहिंजो पेख जानण चल चे देख जेकी मकर तूं करी मकसद मसीत वजन दाज सालम नफ्स नमार मलके में धोवी मन तो अलगल विजू सवारी लोका बेसुत फैलाई साव नमाज गुजारी लोक रिहाई करी कमाई उम्र अजाई हारी सभई फर्ज में मुराद इथार हसन एक दिलो दोस्त न सारी नकी गंगा में कैर लहे साईं हिंदू माण्हुनि जो अक़ीदो है त तीरथ कबो उन्हनि जो हज है वो तीरथ कबो गंगा हिकड़ी वादी है उनमें सनान कबो यानी वेझबो उतां जी पूजा पाठ सेवा कबी त माण्हू जा पाप लही वेंदा इहो हिंदुनि जो अक़ीदो है पर असां मुसलमान जो वरी अक़ीदो है त हज कबो काबे के तवाफ कबो हजर असवद के चुमी पाए भी आबे ज़मज़म पानी वो पीबो उतां जा फराइज़ पूरा कंदा तो माण्हू जा गुनाह लही वेंदा पर सूफी दरवेश चवंदा ई हरगिज़ कोन्हे चवंदा नकी गंगा में कैर लहे नकी गंगा में कैर लहे गंगा एक वहदड़ नदी है तो हुनमें सनान कंदा वेंजदा आहिनि चवंदा हाणे असांजा पाप धोपी विया पर फकीर चए थो नकी गंगा में कैर लहे नकी मक्के मदायूं माफ नकी गंगा में कैर लहे नकी मक्के मदायूं माफ सीनो चन जो साफ पाप तलीखो परे थिया कुरान शरीफ में अल्लाह से फरमायो वअतसमु बिहब्लिल्लाह जमीअन वला तफरकू मुंहिंजी रस्सी खे मज़बूती सां पकड़ियो पाण त में फिरका न ठाहियो पर असांजो अलाह हिकु आहे नबी करीम असांजो पैगंबर हिकु आहे असांजो किताब हिकु आहे असांजो दीन हिकु आहे पर एतिरा मुसलमाननि में फिरका आहिनि जो हिक ॿिए खे था काफ़िर सॾियूं ऐं ॾिसंदो तव्हां ॾिठो हूंदो त मस्जिदनि में बमनि जा धमाका करे इंसाननि जूं जानियूं वठी करे ऐं अलाह अकबर जा नारा हण इहा मुसलमानी आहे तो असां में एतिरा फिरका आहिनि जो हिक ॿिए खे काफ़िर था सॾियूं हिक ॿिए सां खाइणु पसंदि कोन था कयूं असांजो अलाह बि हिकु आहे दीन बि हिकु आहे किताब हिकु आहे पर पोइ बि असां में फिरका आहिनि फ़क़ीर जानण सां ई फरमाए थो त इहे फिरका कंहिं विधा असां त कोन विधा आहिनि इहे कंहिं फिरका विधा फ़क़ीर सां फरमाइनि था पैदा थियनि कीन हा आना इहे वाई सभिनी दोस्तनि खे ख़बर हूंदी तो वाई आनो उनखे चइबो आहे जेको माते खां बग़ैर थी यानी नर खां बग़ैर जेको थींदो आहे उनखे वाई आनो चइबो आहे फ़क़ीर साईं फरमाईंदा त पैदा थियनि कीन हा आना इहे वाई टुकड़ा कयो तीन खे भञी हेकड़ाई पाणी विधाऊं खीर में थर न थधाई माधाणी माधाण जी तन गुमराहन घुमाई एको पसंद अल्लाह के इन्हनि मंझ ॿियाई इन्नमल मोमिनीन अख़वातुन ही ओगाही आई त घर मोमिन जो हिकिड़ो तह मंझ ब लड़ाई के शिया के सुन्नी के काजानी मिर्जाई के देवबंदी के राफजी कुलफत वई खाई पार्टियूं ठाहियूं पेटला इहा मुलन मचाई जानण चल चे जाई कल के भेटल धायो धर्मा अंदर चोरन घलवरी बाहर साग साधन का
धूड़ ममल कसो दई तन के घेरे झटे झल ओ तो जो पार के पलट थिए संगत जोगो सजा उते तकड़ खणेरी तू बल बल मड़के फेरे तवाजे पाड़े जो शायर है हमल फकीर लगारी वो चतो तो तू तस्बीह दे ॾाढी तोखे तकड़ तस्बीह पढ़ी तो ऐं माण्हू खे ॾेखारींदो मां वॾो आलिम ऐं ज़ाहिद आहियां हक़ीक़त या त हिकु चकर मूं ॾिठो त ॿ मुला हुजनि ॿिन्ही खे तस्बीह हथ में हुजे तस्बीह पढ़ंदा वञनि हिक ॿिए खे गारियूं ॾींदा वञनि फकीर हमल साईं फरमाए तो तस्बीह उते तकड़ घड़ेरी तू बल बल मड़के फेरे शौक ते कोने तो सोखीदा मन आप वे को पेरे तो इन्हें करे तस्बीह को पढ़ी तो तुके पेरे पवन मानो तुके मञन तस्बीह उते तकड़ घड़ेरी तू बल बल मड़के फेरे शौक ते कोने तो सोखीदा मन आप वे को पेरे सैकड़ों हमारा हो गरीब मिस्किन बेचारो उन जो पी गुजारे वो उन बड़ी ताल पसर करे मुल्ले के दावत नहीं तो मौलवी साहब मुझे अबे के खत्मो ॾियारणो आहे वो खत्मो ॾेई वञे मुल्ले के भी खबर पई तो हमारा मिस्कीना माल कई कोन तो बड़ी ताल पसर है टेडी अख सां ॾिसी ऐं उन खे चयर ॻाल्हि ॿुध राति में ख्वाब ॾिठो है ते कहिड़ो ख्वाब ॾिठो आहे जे मूं ख्वाब ॾिठो आहे त तुंहिंजे पीउ खे मलाइक ॻिची में कपिड़ो विझो गीलियो पिया वञनि ऐं इहो पिया चवनि त तुंहिंजे पुट तुंहिंजे पोयां का सुठी मानी कोन कई आहे चए हा मौलवी साहिब जे हा त उन ताल खे ऐं जेको ताल बसर कई हुई उन खे बि हुन दरवेश गेले पंहिंजे पाण ॾे वेझो कयो चए मौलवी साहिब इहा ताल बसर बि मूं अबे लाइ इन करे कई त हुनजी पटकी बची पवे पर जॾहिं हाणे हुनजो पटको लाहे मलाक गेलींदा था वञनि त पोइ इहो ज़्यान बि छो कयां तस्बीह उते तकड़ घड़ेरी तू बल बल मड़के फेरे शौक ते कोने ते सोखीदा मन आप वे को पेरे सिर दिते सिर हासिल थी वे तेरे सस सजे तू शेरे हमल हक हजा विच हाज़िर ते गोली सपरे ज़ेरे हिक बार ॾिठो यार तो बायूं करीम साल जी लोक दे तोहनी लख हजार लानतुल्लाह काज़बीन या कूरन सदीका ओ तो पुजई ते पार न मिठी माठ मुराद मसले पाप करे दई कूड़ा दा छूकाजी फकीर जदो रुगो कूड़ थो ॻाल्हाए हुजूर जे मेंबर ते वेही हुजूर जी उम्मत के पाण ते वेढ़ाए तो कूड़ ॻाल्हाए ऐं पाण ते वेढ़ाए तो फकीर चए तो पढ़ पढ़ मसले पाप करे दई कूड़ा दा छूकाजी जो वरी हिकिड़ो हमरा हुजे उन जो पीउ गुज़ारे वियो हुन ॾाढी सुठी मानी कई ॿ टे थाम कई सब फ्रूट वग़ैरह सब घुराई बगन फकीर तो मौलवी साहब जो माल ॾाढा सुठा दुआ घुरण लॻो ए मुंहिंजा मालिक मरहूम खे जन्नत अल फिरदौस में जगह ॾिजां तो उनजो पुट चवण लॻो नको चए मरहूम खे हूरूं ऐं गिलमा ॾिजां पुट चवण लॻो नको पर हू दुआऊं घुरंदो रहे पुट चए मुल्ले जो तोखे मार खुदा दी पे मैं पिणेला उथाऊं जो घुरा तू तो चई चल गाल बुध जे के बाबा ला तुम दुआऊं घुरी पियो न बाबे जड़ा लक्षण ही कोन हो पर बड़े मसले पाप करे दे कूड़ा दा छुकाजी मुछा मुछ मकर दे कीते जोड़ बैठूं बम बाजी नको देखो इश्क अल्लाह दा नको मौज मजाजी राम झपण दे वेले रोगी गरीब फुरण दा गाजी कलब कचोई नाल कुफर दे मुह विच नेक नमाजी
हिले हाल न हासिल आप वेल बराजी जानन साईं जा बोलन फरमाए थो तू हुज मौला तू हुज मुर्शिद तू हुज मौला तू हुज हादी तू मान हो जाए मोन हो जाए तू मान हो जाए मोन हो जाए तू चाहे बिछो सो सिनूर तो हुज मौला तू चाहे बिछो सो सिनूर तो हुज मौला तू हुज हादी तू हुज मौला तू हुज हादी तू मान हो जाए मोन हो जाए तू हुज मौला तू मान हो जाए मोन हो जाए तू हुज मौला तू कान हो का चोर बतो हुज मौला तू कान हो का चोर बतो हुज मौला तू मान हो जाए मोन हो जाए बतो हुज सला तू मान हो जाए मोन हो जाए बतो हुज मौला तू सलबहत साण बजाओ रुबतो हुज मौला तू सलबहत साण बजाओ रुबतो हुज